संगवारी हो, जय जोहार। अभी मैं बैठे हूँ कपास के खेत में, और ये देख सकत हो पाछू में कपास लगे हुए हे, और ये तरफ भी देखू तो पूरा कपास के पूरा खेती आप ला देखे ला मिल जाही। तो आजकल यानी कि कौन कौन मोबाइल धरे हे और कौन कौन मोबाइल में ज़्यादा खर्चा करथे, वो बताहूँ। काबर मोबाइल में खर्चा करना और मोबाइल से पैसा कमाना बिल्कुल अलग-अलग हे। काबर कि कई झन सियान मन किथे ना कि अतेक अतेक मोबाइल ला धरे से का मतलब रे, फोकट छाप अतेक अतेक ले ले हस, ओखर जगह मऊ कहीं कर लेतेस। सही बात बोलथे, काबर कि सियान मन ह कुछ कहाथे त गलत नहीं कहाथे। लेकिन एक बात अउ हे कि मोबाइल के कइसन आप उपयोग करत हो, ओखर ऊपर निर्भर करथे कि आप कतना सस्ता, महंगा, मीडियम वाला मोबाइल धरे हो। यदि आप मोबाइल में वीडियो वगैरह बना के दू पैसा कमात हो, त थोड़े से महंगा मोबाइल लेवत हो, त वो समझ में आ जाही। काबर कि वीडियो बनाहूँ, अपलोड करहूँ, एडिटिंग करहूँ, त का हे मोबाइल हैंग मारथे, मोबाइल चल नहीं पाए, त ओखर सपोर्ट करे बर का हे थोड़ा से अच्छा खासा थोड़ा सा होना जरूरी है। तो जैसे कि अभी हम भी, हमर कोई शौक नहीं है कि थोड़ा से कनक ऊंचा मोबाइल धरे के, लेकिन का करबे, सस्ता मन ह सपोर्ट नहीं करे, ठीक है। त कई झन मन ह का होथे कि अपन दाई ददा मन ला लड़ झगड़ के महंगा महंगा मोबाइल लेवा लेथे, या कई झन किस्त में, ब्याज में खुद के दम में करना है करके भी ले लेथे, लेकिन ओखर उपयोग नहीं कर पाए। अगर आप अब महंगा महंगा मोबाइल धरहू और टाइम पास करहू, त का होही? कहीं न कहीं कर्जा में बूड़हू, कहीं कहीं समस्या में जाहू, कहीं कहीं और बेचहू फिर से, तो समस्या होही और पढ़ाई लिखाई डिस्टर्ब के साथ साथ पर्सनल काम भी डिस्टर्ब होथे। यदि मोबाइल के सही उपयोग है, तभी ये बने सन धरो, नहीं तो कोई मतलब नहीं है। काबर कि मैं तीन चार ठन मोबाइल अभी तक बदल डरे हूँ, और कारण है कि मोबाइल से मोर मेन काम मोबाइल में चलथे। काबर कि अपन खेती बाड़ी करथन हाफ डे में, और हाफ डे अपन देख के अपन टाइम निकाल के थोड़ा बहुत अपन वीडियो वगैरह बना लेथन, जेकर से अपन दू पैसा अगर आवक, गाड़ी वाड़ी के तेल पानी, खर्चा पानी, रिचार्ज वगैरह अपन यहाँ से निकल जाथे। तो वैसे हम एक ठन चैनल है हमर, जेमे हम दवाई गोटी के बारे में हम बतावत रहिथन, जेकर नाम है AWPL brand. अउ ओमे हम पिछले 4 से 5 साल से हम काम करत हन पार्ट टाइम, पढ़ाई के साथ हो चाहे खेती बाड़ी के साथ साथ, ठीक है। तो ओमे अभी हमर 1 लाख सब्सक्राइबर यानी कि 1 लाख फॉलोअर हमर कंप्लीट होइस हे। अउ जेकर वजह से जो यूट्यूब के जो पहला अवार्ड रहिथे ना, का बोलथे ओला, ए हैया, ए सिल्वर प्ले बटन, वो अभी हमर आइस हे। तो अभी लगभग एक हफ्ता के आसपास में वो आ जाही, वैसे आ गए भिलाई में, तो मैं बस बहुत जल्द लाने वाला हूँ। अउ बता दे रहे कि पहली जो साइज है ओखर, वो थोड़े से ओखर साइज है, पहले से थोड़े से छोटे हो गए, तो कितना छोटे हो गए, कैसे रहिथे, आप ला जरूर देखाबो चैनल में, तो चैनल में बने रहू। अउ मया दुलार देवत रहू, हम ऐसे नया नया ब्लॉग हम लेके आवत रहिबो। तो मिलत हन अगली बार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।